रचतारे नया नया इतिहास इ तो बन गइले सब काला खास दिहे सब पर छक्का छोड़ाई मन में बाटे इहे विश्वास। रचतारे एगो नया इतिहास इ तो बन गइले सब काला खास दिहे सब के छक्का छोड़ाई मन में बाटे इहे विश्वास। सचिन जैसन आइल एगो खिलाड़ी बा पूरा इंडिया में सूचना जारी बा। सूर्यवंशी एगो बिहारी बा पूरा देश में सूचना जारी बा। सूर्यवंशी एगो बिहारी बा। IPL में देखे के मिली जलवायु की बारी हो 14 साल के लड़का एगो बड़ी सब पे भारी हो। ICC में खेलेला तैयारी बा पूरा इंडिया में सूचना जारी बा। सूर्यवंशी एगो बिहारी बा तेने दुल करके जैसन खिलाड़ी बा। सूर्यवंशी एगो बिहारी बा। लाल बिहारी के करी है अब की IPL में कमाल हो। गेंदबाजन के मारी के छक्का दिहे बिगाड़ी सुरताल हो। क्रिकेट से भइल यारी बा पूरा इंडिया में सूचना जारी बा। सूर्यवंशी एगो बिहारी बा पूरा देश में सूचना जारी बा। सूर्यवंशी एगो बिहारी बा। रिकॉर्डिंग बाय रेस म्यूजिक स्टूडियो चकिया।